जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल विनी सीजी व्लॉग में। त संगवारी हो, आज मैं अपन डेली व्लॉग बनाने वाला हूँ। मैं का का काम करता हूँ सुबह उठ के, ओला आप मन के बीच दिखाना चाहता हूँ, ठीक है। त बने रहो संगवारी हो व्लॉग में आखिरी तक, बिना स्किप करे जरूर देखो। और जे संगवारी मन नवा हो ना, ओमन सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो। त चलो दिखाता हूँ अपना डेली रूटीन है संगवारी हो, सुबह उठ के मैं का का काम करता हूँ। और संडे के दिन तो ज़्यादा ही काम रहथे। त चलो बने रहो व्लॉग में। संगवारी हो, सुबह सबसे पहले उठ के ना मैं लगाथों झाड़ू। सबसे पहले झाड़ू लगाना चाहिए संगवारी हो, सो के उठते ही। ओकर से का है, लक्ष्मी आथे, काबर कि हमन हा घर के लक्ष्मी हरन ना। सब बहू मन लक्ष्मी होथे संगवारी हो। तो घर के बहू ल ही ना घर के ना झाड़ू लगाना चाहिए। तो सबसे पहले मैं उठथों और फ्रेश वगैरह होके ना सबसे पहले मैं झाड़ू लगाथों, ओकर बाद बाकी काम ला करथों। तो जैसे कि आप मन देखत हो संगवारी हो, कतना स्पीड से मैं काम करत हों, उतना स्पीड से मैं नहीं करत हों, मैं धीरे धीरे ही लगात हों। मैं ना वीडियो ला स्पीड कर देंव संगवारी हो, ताकि आप मन जल्दी जल्दी से देखो, ठीक है। अतना स्पीड से मैं नहीं लगा सकों संगवारी हो। अब बारी है पोछा लगाए के, तो देखो बाल्टी और पोछा लेके आ गए संगवारी हो। अब स्टार्ट करथों मैं हा किचन से। तो सबसे पहली तो मैं किचन ला साफ करों संगवारी हो, काबर कि आज हरे संडे, संडे के मैं वीडियो बनाहूँ। संडे के दिन मा मैं ना पूरा किचन ला साफ करथों निरमा पानी से। पानी में थोड़ा सा निरमा और डेटॉल डाल के ना साफ कर देथों, ओकर से का है कीड़ा मकोड़ा मन ह नहीं आए। वैसे तो रोज़ साफ करथों मैं हा सुबह शाम, लेकिन ए दिन ना ज़्यादा ही साफ करथों, पूरा सब तरफ ला हटा के अच्छा से करथों संगवारी हो, पूरा ब्रश मार के। तो फिर ए दिन अच्छा से करे ल पड़थे, एक हफ्ता में ना कम से कम करथों मैं हा। और बाकी रोज़ तो पोछना ही रहथे, खाना बनाबे ओकर बाद पोछथों संगवारी, खाना बना के ही। और बाकी संडे के ना अच्छा से ही पोछथों, पूरा सब तरफ ला हटा के, पूरा सब सामान ला। तो देख सकते हो जैसे कि मैं करत हूँ अभी। एला भी स्पीड कर देंव संगवारी हो, उतना स्पीड से तो मैं नहीं करूँ, लेकिन स्पीड कर दे हों वीडियो ला। सब तरफ ला धोना मांजना रहथे संगवारी हो संडे के, और किचन ला भी पूरा धोथों, मांजथों, साफ करथों। मांजना मतलब बर्तन वर्तन जो भी डब्बा डिब्बी है ओमन ला भी मांजथों मैं हा। ऐसे मोर कहे के मतलब है। और धोए के मतलब नीचे जो फर्श है ना, ओला भी धो देथों मैं हा 15 दिन में। और जो ऊपर वाला जो हिस्सा है ना, आप मन देख सकथो गैस पाटा के ऊपर ना, मैं हा निरमा पानी से पोंछथों संगवारी हो, डेटॉल डाल के। तो फिर का है ना, कीड़ा मकोड़ा मन नहीं आए। वैसे तो हमारे यहाँ बहुत ज़्यादा चांटा है संगवारी हो, बहुत ज़्यादा चांटा निकलथे, खासकर बारिश में और ठंडी में ना बहुत ज़्यादा ही परेशान करथे। पूरा रेत वेत ला ना पूरा निकाल देथे अंदर के। तो फिर हर हफ्ता तो मैं हा साफ करथों ही, पूरा उठाथों। जो गैस है ना, गैस के नीचे जो सिलेंडर रखा है ना, वो पास तो बहुत सारा निकाल के रखथे संगवारी हो, हमार रूम में भी। तो ओला तो रोज ही झाड़ के पूरा उठाथों, इतना सारा निकालथे, का बताओं मैं हा, बहुत ज़्यादा परेशान रहथों चांटा में। वही ना सबसे ज़्यादा गंदगी करथे संगवारी हो हमार घर में, खास करके चांटा मन हा। कई घर तो चूहा मन गंदगी करथे ना, लेकिन हमार यहाँ चांटा ह गंदगी करथे। तो हर हफ्ता अच्छा से मैं हा साफ कर लेथों। अब बाकी दिन तो जल्दी जल्दी सब काम निपटाना रहथे संगवारी हो, स्कूल ऑफिस जाना रहथे ओकर सेती। तो संडे के ना फ्री रहथों तो वही दिन ही पूरा सब काम ला निपटाथों। अउ घर ला तो साफ करना जरूरी है संगवारी हो, साफ रखबे तो फिर अच्छा लगथे मन भी अउ घर भी। तो देखो अच्छा से ऐसे मैं रगड़ रगड़ के पोंछथों संगवारी हो। ओकर बाद बारी आगे बर्तन मांजे के। तो जो भी चाय पानी के निकले रथे, पानी वानी भरे के, सब ला बर्तन ला साफ कर लेथों संगवारी हो। ओकर बाद में भरथों पानी। अउ पानी भरे के ला तो मैं नहीं बना पाऊँ संगवारी हो जल्दी जल्दी में। तो बर्तन मांजे हों ना, ओला दिखा देथों मैं हा। सब बर्तन ला मांज के साफ करके ना, अउ हाँ, लोटा ला भी साफ करथों संगवारी, जो तांबा लोटा आथे ना, अब तो पीताम्बरी आ गे हे, तो ओमा आसान रथे बहुत ज़्यादा मांजे बर, थोड़ा से ही रगड़ना रथे ओला, ओकर बाद चकाचक चमक जथे संगवारी हो। अउ पहले तो इतना घिसे ल पड़े राख से, नींबू से, अउ पता नहीं का का से सब मांजे, ईंट वींट से भी मांजे कई झन मन तो। मैं हा पहली राख से मांजों संगवारी हो, पहली ये सब पीताम्बरी वगैरह नहीं रहे ना, मोर मइके में मांजों राख से अच्छा घिस घिस के तब साफ होय। अब तो पीताम्बरी आ गे ना, तब से टेंशन ही नहीं है, थोड़ा सा ही लगाए के बाद साफ हो जाथे अच्छा से, एकदम चमक जाथे चांदी जैसे। तो ये हमर लिए बहुत ज़्यादा प्लस पॉइंट हरे संगवारी हो कि ज़्यादा मेहनत करे ला नहीं पड़े। अउ संगवारी हो, स्टील के बर्तन भी आ गे हे। पहली का फुल कांच के रहय, तो ओला भी बहुत घस घस के मांजे ला पड़े। अब आ गे हे स्टील के, तो ओमा भी कोई टेंशन नहीं है, एकदम जल्दी से फटाफट मंजा जाथे, धोवा जाथे संगवारी हो। तो अभी के जो जनरेशन में जो चलन है ना, मोला बहुत अच्छा लगथे। आप मन ला कौन सा अच्छा लगथे बताहू, पहली के जो बर्तन है ओमन हा कि अभी के हा संगवारी हो? त बताहू अपन हा कमेंट करके। अउ देखो संगवारी हो, पीताम्बरी लगात हों मैं, बस थोड़ा से ही एला ना घसना रथे, ओकर बाद एकदम चमक जथे लोटा हा। एला भी तो रोज मांजना पड़थे संगवारी हो, कतना घस घस के मांजहूँ। तो मैं ले ले हूँ पीताम्बरी, अउ ओकर से एकदम जल्दी से साफ हो जाथे। काबर कि रोज मांजथों मैं हा, मंदिर जाना रथे ना, तो रोज जल चढ़ाथों, तो फिर रोज मांज के ही लेगथों मैं हा संगवारी हो। तो मोला अच्छा लगथे, ऐसे बिना मांजे ना अच्छा नहीं लगे मोला जल चढ़ाना। तो एकदम अच्छा दिखे, साफ सुथरा दिखे, तो ही अच्छा लगथे मोला। अउ मोर पति देव ह बोलत रहिस हे, मतलब मैं ह बोलत रहेंव मोर पति देव ला कि जैसे करिया इंसान है संगवारी हो, मतलब जो सांवला है, जो काला है, ओमन ला भी जैसे पीताम्बरी लगाए से गोरा हो जातिस, त सब वैसी करतिस ना, ऐसे करके। तो फिर वो हंसत रहिस हे बहुत ज़्यादा। मैं ह ए जगह ना अपन वॉइस ला ओवर करे हंव संगवारी हो, काबर कि बहुत ज़्यादा एती ओती के ना आवाज़ आत रहिस हे, ओकर सेती रियल आवाज़ ला मैं नहीं डाले हंव। तो अभी मैं वीडियो में ना मैं पूरा ओवर कर दे हंव आवाज़ ला, ठीक है। काबर कि माँ भी ओती बाहर साइड धोवत रहिस ना, तो ओकर बहुत ज़्यादा आवाज़ आत रहिस हे झाड़े के, अउ एदे नल वल के भी बहुत ज़्यादा आवाज़ आथे, तो ओकर सेती मैं हा रियल आवाज़ ला नहीं डाले हंव। अतना अच्छा से तो बात करे ल नहीं आए संगवारी हो, मैं बहुत कम बात करथों, लेकिन फिर भी कोशिश करथों मैं हा कि आप मन से अच्छा से मैं हा बात कर पाऊँ। देखो संगवारी हो, कतना मस्त चमक गे ना थोड़े से टाइम में। जो भी बोले हों संगवारी हो, प्लीज बुरा मत मानहू। काला सांवला ये सब बोल, लेकिन ऐसी मजाक से बोलत हों संगवारी हो। अच्छा रहतिस ना कि ऐसी अगर ओमन ला भी लगाना रहतिस तो मस्त ओमन भी खुश हो जातिस, गोरा गोरी हो जातिस, कितना अच्छा रहतिस, है ना। लेकिन संगवारी हो, दिल से मत लुहू ये बात ला, मैं ऐसी मजाक करे हों, मजाक करे ला तो मोला आए नहीं, बस ऐसे ट्राई करे हों मैं हा। तो प्लीज सीरियस मत होहू, ठीक है। ये देखो संगवारी हो, चमक गे लोटा। संगवारी हो, आज मैं बनात हों छोले सब्जी अउ पूड़ी। तो देख सकथो संगवारी हो, मोर सब्जी बन गे हे। सब्जी के तो मैं वीडियो नहीं बना पाहूँ संगवारी हो, काबर कि मोला जल्दी जल्दी करना रहिस, बहुत ज़्यादा लेट होत रहिस हे। तो फिर देखो तैयार है छोले सब्जी। अब एती नित्या है ना, देखो पूड़ी चपकत हे, एला बहुत ज़्यादा शौक है संगवारी हो, घर में करके काम करे के अउ पूड़ी चपके के तो एला बहुत ज़्यादा पसंद है। तो एहा मोला मंगिस हे, मम्मा दे दो, मैं वो कर देती हूँ, चपक देती हूँ पूड़ी को, तब मैं दे देंव संगवारी हो। तो मोर काम तो आसानी हो जाथे ना, कोई हेल्प करइया रथे त। तो फिर मैं हा फटाक से निकाले हूँ तेल, अउ फटाक से निकाले हूँ चपका, अउ दे देंव, ले बेटा चपक। संगवारी हो, ये अपन काम में व्यस्त है अउ मैं हूँ अपन काम में व्यस्त। अब मैं एती चढ़ा ले हूँ कढ़ाई ला संगवारी हो तले बर। अब एकर बाद में तलहूँ पूड़ी ला। वो भी एक एक ठो करके संगवारी हो, काबर के एक एक ठो करके तलबे ना तो अच्छा से फूलथे। मैं अइसे करथों भाई, एक एक ठो करके। अब आप मन कइसे करथो तेला बताहू आप मन कमेंट करके। अब मोला जतना छोटे बर्तन या फिर जतना बड़े बर्तन कढ़ाई चढ़ा में एक ठो ही पूरी डाल के तलथों संगवारी हो। अब ऐसे ज़्यादा टाइम भी नहीं लगे, एक एक ठो तलबे फिर भी थोड़ा से ही टाइम में तला जाथे संगवारी हो। तो फिर मैं ह ना एक एक ठो करके तल लेथों। अब ऐसे भी हमर यहाँ ज़्यादा फैमिली भी नहीं है, बस मोर सासू माँ है, मोर पति है, मैं हूँ और मोर नित्या है। संगवारी हो, अब मैं नहा डरे हूँ। पूड़ी बनाए के बाद ना मैं नहा लेंव। अब मैं पूजा पाठ में लग गए हूँ। ये मोर घर के पूजा रूम हरे संगवारी, मतलब मोर रूम में ही हाबे, अलमारी में रखे हूँ संगवारी हो भगवान जी ला। तो वही पास ना मैं ह पूजा करत हूँ। देखो, घर में पूजा करे के बाद ना, अब फिर मैं ह जाथों छत में। छत में ना शिवलिंग जी ला स्थापित करे हूँ संगवारी हो। आज तो मंदिर जाए के टाइम नहीं, काबर कि बहुत ज़्यादा लेट हो गई रहिसे। ज़्यादा लेट होथे ना, त मोर जाए के इच्छा नहीं हो संगवारी हो। जैसे जल्दी हो जाथों ना, 11 बजे तक भी अगर मैं ह रेडी हो जाथों ना, सब काम से फ्री हो जाथों, ओकर बाद मैं चल देथों मंदिर। सब काम निपटा के ही ना मैं मंदिर जाथों, काबर कि वहाँ जाथों ना संगवारी हो, तो मैं बैठथों, थोड़ा से आए के इच्छा नहीं हो, अच्छा लगथे मोला, तो थोड़ा सा बैठ के आथों संगवारी हो। ओकर सेती ना मैं ह सब काम ला निपटा के जाथों। ऐसे अधूरा छोड़ के जाबे ना तो ध्यान यही साइड रहिथे कि अरे यार मोर ये काम बचे हे, तो फिर मोला जल्दी जाए ला पड़ही करके, तो भगवान जी में ध्यान नहीं जाए। तो ओकर सेती ना मैं सब काम ला निपटा के संगवारी हो लास्ट में मंदिर जाथों, घर में भी पूजा पाठ करके सब काम करके तब मोला अच्छा लगथे। संगवारी हो, दिया बत्ती कर ले हों, पूजा पाठ कर ले हों, भगवान जी से भी प्रार्थना कर ले हों। और लड्डू गोपाल ला तो रोज भोग लगाथों संगवारी हो, आप मन लगाथो कि नहीं, कमेंट करके बताओ। संगवारी हो, मैं आ गए हूँ छत में, देखो महादेव में पूजा करे बर संगवारी हो। बोलो श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव। आप जम्मो संगवारी मन के हर मनोकामना पूर्ण करे संगवारी हो भोलेनाथ ह। त मैं पूजा कर लेथों संगवारी हो पहली, ओकर बाद फिर कपड़ा सुखाए के भी बचे हे, ओकर बाद तो मैं कपड़ा सुखाहूँ। आराम से पूजा करथों संगवारी हो, स्पीड कर दे हों वीडियो ला। हो, अब बारी आगे कपड़ा सुखाए के, त देखो कपड़ा सुखा देथों मैं हा। हर सप्ताह तो मोला बेडशीट धोना जरूरी है। आज के मोर वीडियो बस अतनी तक है। अच्छा लागिस हे त लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट कर दू, और जे संगवारी मन नवा नवा सब्सक्राइब कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।